बोल शंकर भोलेनाथ की जय हो। जननी जन्म तो ऐसो जन्म। अरे! के दातार ने के सूर। बल्ले बल्ले। नीतर रेजे बांझणी, ए तो मत गुमावे नूर। नूर। तो भक्तों, कोई समय री बात है। अरे! कोई छोटा रा गांव में, आहा, छोटा गांव में दो भाई राज करे। अरे! मोटा भाई रो नाम पोसो जी। अरे! छोटा भाई रो नाम नारायण जी। आहा। पोसो जी भाई अमल कसुम्बा गांव में गळे वटे जाबो ज करे। ए गोटा में। छोटा भाई नारायण जी रावळो छोड़ी ने कठे नी जाए। जावे कोनी बारे। यूं करता करता घणा थोड़ा दन भी आए। ओवे। 2-3 साल तक वरसाद नी पड़ियो। ए, काळ पड़ियो। जरे पोसो जी कठे बस अमल कसुम्बा में जाता। अरे। जरे रियासत रे मुंडा हमो ध्यान दीदो। दियो भाई। के बेटी रा बाप, ए आदमी कोई हंसता क्यों नी बोले? हाँ, हाँ। बात कोई। के हंसमुखा क्यों नी बोलता? अरे। हाथे कोई पाड़े बैठो है तो भलो आदमी, जणने पूछियो। हाँ, हाँ। के भाई, ये आदमी आपरी रियासत है, मारे माथे खुश क्यों नी? अरे। जरे पछे वणा आदमी कियो के बापजी, एक बात कहूं? हाँ, हाँ। तो के बेटे बाप, मैं तने अण वास्ते तो पूछ्यो, तू मने हमजा। अरे कर बात। जरे पछे के है। अरे। के बापजी, 3-3 साल तक वरसाद नी पड़ियो। हाँ, अनाज नी पाके। रियासत रे भोग भरवा रे वास्ते अनाज है कोनी। अरे। ने ठाकुर साहब हमें आवे ने बैठा तो वण वास्ते बापजी वे थोड़ो मुंडो छुपावे। छुपावे अब। जरे पछे के है। अरे। तो ए नारायण जी भाई, हाँ, हाँ। अगर मारो कहणो आप मानता हो, ए मानो। तो आपरे रियासत माथे भार नी देवणो। देवणो कोनी। क्योंकि आपरी रियासत है। अरे। अणो ध्यान राखणो आपरो छत्री वंश रो फर्ज है। ए धर्म है। जरे पछे पोते है जको के देखो भाई, अरे। अगर थे नाराज नी वेता हो तो मैं थोने एक बात कहूं। कह दूं। जणे नारायण जी भाई पूछे कि आप मोटा भाई हो, आप मने बिल्कुल फरमाओ। फरमाओ। जरे पछे के है। अरे। के देख नारायण जी, हाँ, हाँ। अगर आप कहता हो तो मैं बादशाह री फौज में भर्ती वे जाऊं। वे जाऊं। वण खर्चा हूं आपरो रावळा रो खर्चो हालेला। चले भाई काम काज। ने थे हो जो रियासत रो ध्यान राखो। राखो। अतरा कहता ही तो नारायण जी भाई मन में विचार कीधो। अरे भाई। ए राम राम, ए मोटा भाई, आप गादी रा वारसपति हो। ए ना आप जाओ। गादी रा अधिपति तो आप हो। अरे। अरे बापजी, मैं तो छोटो भाई हूँ। हाँ, हाँ। आप मने गादी रो वारसदार मत बणावो। बणाओ मत। तो के भाई, आ तो पर दोई भाइयों रे आपस री बात। बात है, घर रो मामलो है। घर रो मामलो कीकर हलावणो, घर कीकर करणो, वो तो अपर दोई भाई ने देखणो। अरे। नी के अपरी गाम री रियासत रे देखणो है। हाँ, हाँ। जरे पछे पोसो जी भाई, नारायण जी भाई के है पोसा जी ने। के भाई? के मोटा भाई, आप ही खुशी, आप पधारो भले। अरे। जरे पछे पोते है। हाँ, हाँ। पोसो जी भाई है जो बादशाह री फौज में भर्ती वेवा ने जाए। जावे। अरे बादशाह री फौज में वे भर्ती वे है। बस। यूं करता करता घणा थोड़ा दन विया। होया। ने रावळा रे मांय कोई संत महात्मा प्रवेश वे गया साधु। हमें साधु महात्मा प्रवेश कीधो है। अरे। ए रे जाइन रावळा में अलख जगायो। अलख जगाई तो नारायण जी भाई है भिक्षा लेन महात्मा जी कने जावे। जावे। महात्मा जी कने जाए ने महात्मा जी रे झोळी आगो हाथ कीधो। आहा। मेरे महात्मा जी कियो कि नारायण, तेरे हाथ की भिक्षा मैं ग्रहण नहीं करूंगा। करूंगा नहीं। अरे बाप जी, क्यों नहीं? अरे। मैं सिंह हूँ और आप सिंह देखो। आहा। आपको भिक्षा ग्रहण तो करनी होगी। पड़े। ए नारायण, मैं भिक्षा तेरे हाथ की ग्रहण नहीं करूंगा बच्चा। अरे। तो के बाप जी, क्यों पण? आहा। तो के बच्चा, अरे। तू नुगरा है। बस। तूने गुरु नहीं किया। मैं नुगरों के हाथ की भिक्षा नहीं लेता बच्चा। अरे। और वो भी तू क्षत्रिय वंश है। हाँ, हाँ, राजा। और तेरे गुरु नहीं है। अरे। जरे नारायण जी मन में विचार करे। अरे। के बेटी रा बाप, अपरे मुंडा आगे गुरु महाराज ऊभा है। हाँ, ना अबे कठे छूटो, अबे कठे होजवा न जाओ। अरे। और तो नारायण जी झट जाइन पग में पड़िया सा गुरु। अबे पग पकड़ने नारायण जी कहे है, हाँ, हाँ। ए बाप जी, अरे। मारे रावळा में गुरु महाराज मारे होमे ऊभा है। हाँ, हाँ। मैं मारा गुरु महाराज रा शरण पकड़े बैठो हूँ। बस। अबे आप मने कहो के थारे गुरु महाराज है ही कोनी। अरे। जरे पछे महात्मा जी कियो, नारायण, हाँ, हाँ। बहुत चतुर है। अरे। वाकई है क्षत्रिय वंश तू। है। चल बच्चे, तू खड़ा हो जा। हो जा। और महात्मा जी है जो वणाने कोई दो शब्द कोन में केने जाता रिया। ए बच्चा, अरे। नुगरों का संग मत करना। करना। और ईश्वर का सुमरण करना। करना भजन। जरे नारायण जी भाई कियो के जो हुक्म बाप जी के। अरे। और महात्मा जी तो जाता रिया। रिया। अबे नारायण जी भाई गांव रावळा में धूणी धकावे। हाँ, हाँ। और राम धाम धन री लूटे है। लूटे, राम और फिर आनंद लूटे है। अरे। अब सब गांव वाळा भेळा वेन बठे होज हवार भेळा वे। वेश। अमल कसुम्बा हाले है। होटे। जिण जगह मोटा मोटा भोपत बैठता। हाँ, हाँ। वण ठोकोणे महात्मा री आवागमन चालू वेगी सा। यूं करता करता 3 साल बीता। अरे। 3 साल रे बाद में भाई पोसरो जी है जो पोता रा वतन में पाछा ए आवे। आवे ने बठे रावळा रे मांय बारे ऊभा रिया है। यस। हलकारा ने कहे है। अरे। के भाई तू खबर दे के भाई पोसरो जी आया है, नारायण जी ने खबर भेज के। ए, रावळे में। हलकारो है रावळा में आवे है। आवे। रावळा में आए पोने नारायण जी महाराज ने हाथ जोड़े है। जोड़े। नारायण जी ने नमस्कार करे है। अरे। और पछे कहे है। अरे। के बापजी, पोसरो जी भाई परदेस हूं घरे पधारिया है। आया, आया। तो नारायण जी भाई एकदम खुशी बोलिया। हाँ, हाँ। अरे बच्चा, है तो वो राजी खुशी? अरे। तो के बापजी बिल्कुल खैरियत में है। है। तो के हमें, अरे। हमें वणों ने कहो कि आप खुशी हूं रावळा में पधारो। पधारो। अबे पोसरो जी जाए हलकारो ने पोसरो जी ने कहे है। अरे। के बापजी आपने बड़ी खुशी हूं कियो है कि आप रावळा में पधारो। पधारो। हमें पोसरो जी एकला कोनी। अरे। पोसरो जी रे हमें गियोड़ा गोम मांयला आदमी कम से कम 100-150 आदमी वेला। हाँ, हाँ, बबल दुबल। हमें अतरा 150 आदमी ने हाथे पोसरो जी भाई रावळा में। आवे। आवे ने रावळा में देखे है। अरे। तो जण जगह भाई नारायण जी बैठा था। हाँ, हाँ। जण जगह संत महात्मा रो रूप धारण करन वण जगह नारायण जी भाई बैठा। हमें पोसरो जी मन में विचार करे। अरे। कि मैं उन्होंने जय माता जी री करूं के नमो नारायण करूं। अरे। पण वो दिगंबरी रूप देखियो। देखियो। नारायण जी भाई रो रूप देखे ने पोसरो जी कियो, पर तो नमो नारायण केवा री जरूरत है। हाँ, हाँ। बाद में कोई नहीं वा देखा जाई। अरे। अबे तो नमो नारायण केवा री जरूरत है। क्योंकि आप महात्मा जी दिगंबरी रूप धारण करीने बैठोड़ा है। अरे। हमें पोसरो जी है। हाँ, हाँ। आवे ने ओम नमो नारायण कीधा है बाप जी। करिया भाई। तो भाई नारायण जी बोलिया, नारायण भाई। अरे। अब थोड़ी वेळा वीने पगों माथे ऊभा है। हाँ, हाँ। जतरे पोसरो जी फरमाया है। अरे। हे नारायण जी भाई, मोरे कठे जाजम री व्यवस्था करो। करो। ये मारे हाथे फौज फाटा कम से कम 100-150 आदमी आया। आदमी है। तो सबरे वास्ते बेवा री व्यवस्था करो। करो। जरे पछे भाई है। अरे। जरे पछे नारायण जी कहे है, ए पोसा जी। अरे। मैं आपने अठे आवता देखिया। हाँ, हाँ। जरे तो मैं चार-छह गाड़ी तो मैं रेती लावन नखाई। अरे। वण माथे मैं दो-चार गाड़ा, दो-चार मटका पाणी ढोळायो। ए, ठंडो। आ जगह मैं ठंडी कराई। अरे। अरे पोसा जी, अण जाजम हूं बीजी जाजम, थे कई जाजम री बात करो? करो। तो के भाई, अण माथे जाजम तो बिछावो, तो के आ तो सतरी जाजम है। अण जाजम रे आगे बीजी कोई कनी जाजम हाले ओ नी, सब फीकी है। जरे पछे होती पोसरो जी मन में विचार करे। अरे। अरे भाई, ये तो बाबा है। हाँ, हाँ। हमें अब बाद री बात तो बाद में पूछोला। अरे। हमें ज्यूं जठे ऊभा जठे बह जाओ। बह जाओ भाई तो। हमें नारायण जी इशारो, भाई पोसरो जी इशारो करे है। करे। ने हेंग भाई हाथे आयोड़ा हता। अरे। हेंग एना नीचे जमीन माथे बैठा। अब बैठा ने पछे नारायण जी कहे है। हाँ, हाँ। अरे पोसा जी, मैं आपने आवता देखिया। अरे। जरे मैं आपरे वास्ते अतरी जाजम ढळाई है। ढळाई है। अरे पोसा जी, आ सतरी जाजम है। है। अण जाजम सिवा कन्ने सूझतो कोनी। कोनी। थे को के जाजम ढाळो। अरे। बीजी की जाजम है? बस। देखो मारी जाजम रा वखाण करे है। अरे। तो पोसा जी, नारायण जी भाई पोसा जी ने हमजावे तो केड़ी देव संभा। हुणे सा हुणे, हुणा तो धड़ाका बन। हरि सतरी जाजम तो धरण माता रालियो। आहा जी। और पोड़े रंक रावे ठकुराइयो पोसा जी, सतरी जाजम तो धरण माता रालियो। हाँ जी। और पोड़े रंक रावे ठकुराइयो पोसा जी, अण रे जाजम रा हीरा धागा नी टूटे ओ। हाँ जी। अरे भीजे ज्यूं भोंते सवाहियो पोसा जी, अण रे जाजम रा हीरा धागा नी टूटे ओ। हाँ जी। अरे भीजे ज्यूं भोंते सवाहियो पोसा जी, गळ तोड़ा जाही वीरा झुगड़ा में कासा ओ। हाँ जी। हे म्हारा खोम दोरी अटल बादशाही ओ पोता जी, बन्ना रे करिया रा नर झुगड़ा में काचा ओ। हाँ जी। कठे रिया तारा ते ओ, रेण भूरा कठे रिया तारा ते ओ रे। हे कठे रे न काया रंग रा सोटणा रे जी। हे कठे रे न काया रंग रा सोटणा रे जी। मैं ग्या था रे गोविंदे हो, गाम भायो ग्या था मैं गोविंदे रे गो। ओ वट में न काया रंग रा सोटणा रे जी। मैं ग्या था हो गोविंदे रे गोम भायो, ग्या था मैं गोविंदे रे गो। ओ वट में न काया रंग रा सोटणा रे जी। ओ वट में न काया रंग रा सोटणा रे जी। अरे दीदी म्होरी पेमल रे बेन भायो, दीदी म्होरी पेमल रे बेन। मैं घोड़ी तो दीदी ओ खेतर कालमी रे जी। मैं घोड़ी तो दीदी ओ खेतर कालमी रे जी। मैं दीदो जूझरियो रे जोड़ भायो, दीदो मैं जूझरियो रे जोड़। ओ पोणीड़ो पीवा ने नाड़ी निबली रे जी। ओ पोणीड़ो पीवा ने नाड़ी निबली रे जी। थोने क्यों न झूबो काळो रे नाग भूरा, क्यों न झूबो काळो रे नाग। अरे वेरियो रा घरे पेमल परणावणी रे जी। ओ वेरियो रा घरे पेमल परणावणी रे जी। मूं घणो रोयो तो मनड़ा रे मात भायो, घणो रोयो तो मनड़ा रे मां। म्हारे मनड़ा में रोयोड़ो कुण होबळे रे जी। म्हारे मनड़ा में रोयोड़ो कुण होबळे रे जी। ओने समरू तू डालियो, मात भवानियो समरू तू डालियो मान। अरे भारत में समरू ए भवानी सामंडा रे जी। अरे भारत में समरू ए भवानी सामंडा रे जी। अरे बेली आवो 52 रे वीर भाइयो, बेली आवो 52 रे जी। ओ बाळके आवो नी 64 जोगणी रे जी। ओ बाळके आवो नी 64 जोगणी रे जी। अरे जू समरे जू बेली है, अब भाइयो जू समरे जू बेली रे आव। ओ पाबू रे आवो नी पगो रे पागले रे जी। ओ पाबू रे आवो नी पगो रे पागले रे जी। ओ घणी खमा राठोड़ी ओ, राव पाबू घणी खमा राठोड़ी ओ राव। ओ थोरी तो बेला घड़ियाला बाजिया रे जी। ओ थोरी तो बेला घड़ियाला बाजिया रे जी। अरे आगला वेरो री रे बात भाइयो, आगला वेरो री रे बात। ओ वेले रा धणियो ने लागे वावणी रे जी। ओ होबळे जाणो ने लागे वावणी रे जी। बोल। बोल जगदम्बे मात की जय हो। ए भला। भला भला। नारायण जी बाई पोसा जी ने हमजावे है। अरे। अरे पोसा जी, सत री जाजम तो धरण माता राळी। राळी है। अरे थोरा पोड़े रंक राव ठकराई रे पोसा जी। अरे। अण रे जाजम रो वीरा कदे धागो नी टूटे। टूटे। अरे ज्यूं भीजे ज्यूं बहुत सवाई रे पोसा जी। अरे। गळतोड़ा जाई अण जुगड़ा में कासा। कासा। ए मारा खामदो री तो अटल बादशाही रे पोसा जी। अरे। अरे पोसा जी, आपने आवता देखिया जरे मैं सत री जाजम राळी है। राळी है। हवे अणने माथे थोरा बादशाह भले मुखमल री जाजम बसावो। ए, फीकी है। भले कोई भी जाजम, अण जाजम रे धके है हरेक जाजम फीकी है। अरे पोसा जी। अरे। अण जाजम री आप कोई बात करो। हाँ, हाँ। जिण टेम रा हरामण भादरवो आप गाजे है। गाजे भाई। वण टेम रो वरसाद री टोपो पड़े है। पड़े। वरसाद पड़े वण टेम रा मारी अण जाजम रा आप रंग देखो। देखो। देखो अण माथे रंग रंग रा फूल खिले। खिले भाई। अने पोसा जी, थोरा बादशाह री जाजम है। अरे। वरसाद आवे जरे डलडियो डलडियो माय के सोरा जल्दी लेके नी जा, आप भी भीनेला। ए भीजेला भाई। अगर दो तीन वगत भीनी तो वा गी कोम ती। अरे। आज हमारे सत री जाजम में ज्यूं भीजे ज्यूं एक बहुत ही सवाई है। सवाई है। जरे पछे पोसो जी मन में विचार करे। करे। ए बेटा बाप नारायण जी तो हाथ में थी जाता रे। आ केड़ी दशा थी? हमें हेंग भाइयों ने इशारो कीधो कि भाई जठे ऊभा जठे हेंग जणा थे नीचे बैठ जाओ। बैठो। जरे हेंग जणा नीचे बैठ गया है। अरे। अबे बैठा बैठा पोसो जी मन में विचार करे। करे। कि अरे महात्मा जी ने आ कोई हुई। हाँ, हाँ। यूं बातों करता करता लगभग कलाक 2 कलाक वी। अरे पोसा जी रे अब जो माथा में ऊपर सा रेला उतरवा लागा। लागा। पसीना रा। अरे। जरे पछे पोसो जी नारायण जी होमो भाळियो। अरे। ए भाई, कठे मारे तंबू वे तो तंबू री व्यवस्था कराओ। हाँ, हाँ। तंबू री व्यवस्था कराओ, नहीं जे मने बैठनो अठे भाड़ी वे जाई। बस। जरे भाई नारायण जी रो ख्याल गियो पोसा जी रे दाय। अरे। जरे पोसा जी पोता रा पसीना रा टीपा बताया के कठे तंबू री व्यवस्था। हाँ, हाँ, करो सा। जरे पछे नारायण जी के, अरे। अरे पोसा जी, थोने आवतो पहली मैं तंबू री व्यवस्था तो पी कराई थी। अरे। देखो आप ऊपर देखो तो सही, केड़ो मोटो तंबू है। अरे। ए तो कोई पोसो जी ऊपर को देखे है। देखे। अबे ऊपर देखे तो ऊपर गगन देखीजे रियो, आकाश देखीजे। अरे। अबे लीलोसम आसमान देखीजे। हाँ, हाँ। जरे पछे पोसो जी कहे है नारायण जी भाई। अरे। हे नारायण जी भाई, ऊपर तो आसमान में आसमान देखीजे रियो है। अरे। तो के एक ही कलर है? तो के हाँ। तो के आपरे आवतो पहली मैं तंबू खसाया है। खसाया। अरे नार पोसा जी। अरे। आपरे वास्ते मैं कोई कोई नी कीधो। हाँ, हाँ। अबे नारायण जी है जो पोते तंबू री बात पोसा जी ने हमजावे तो केड़ी देव संभा। हुणे सा हुणे, हुणो। अरे आसमान तंबू जोरा, हो बीरा मेरा तो बाओ। हाँ जी। अरे पवन री डोरे लगाई ओ पोसा जी, आसमान तंबू जोरा, हीर मेरा तो बाओ। हाँ जी। अरे पवन री डोरे लगाई ओ पोसा जी, अटकर पर्वत जोरी कुटिया देराई ओ। हाँ जी। अरे कुटियो तो खसके नहीं ओ पोसा जी, गळतोड़ा जाई वीरा जुगड़ा में कासा ओ। हाँ जी। हे मारा खोमदो री अटल बादशाही ओ पोसा जी, वनारे करिया रा नर जुगड़ा में कासा ओ। हाँ जी। हे मारा मालको री अटल बादशाही ओ पोसा जी, वनारे भजन रा नर जुगड़ा में कासा ओ। हाँ जी। थोळ की हवळेरी रे, बोल देवळ थोळ की हवळेरी रे, बोल। बल्ले, बल्ले। ओ पापजी परणे ने राते आविया रे जी। ओ थोळ की हवळेरी रे, बोल देवळ थोळ की हवळेरी रे, बोल। ओ पापजी परणे ने राते आविया रे जी। ओ पापजी परणे ने राते आविया रे जी। हर तरवारो तू टूटे हो मोर देवळ, तरवारो तू टूटे रे मोर। ओ भालो री अणिये रे कोकर डोरना रे जी। ओ भालो री अणिये रे कोकर डोरना रे जी। ओने समरू तू डालियो, माँ भवानियो समरू तू डालियो माय। अरे भारत में समरू ओ भवानी सोम डारे है जी। अरे भारत में समरू ए भवानी सोम डारे है जी। ओ बेली आवो बावन रे, वीर भाइयों बेली आवो बावन रे जी। ओ बळ के आवो नी 64 जोगणी रे जी। ओ बळ के आवो नी 64 जोगणी रे जी। हो घणी खमा राठोड़ियो, राव पाबू घणी खमा राठोड़ियो राव। ओ थोरी तो वेळा घड़ियाळा बाजिया रे जी। ओ थोरी तो वेळा घड़ियाळा बाजिया रे जी। ओ आगला वेळो री रे बात भायो, आगला वेळो री रे बात। ओ वेळे रा धणियों ने लागे वावणी रे जी। ओ वेळे रा धणियों ने लागे वावणी रे जी। बोल जगदम्बे मात की जय हो। नारायण जी भाई पोसा जी ने हमजावे है। अरे। आसमान है तंबू जोरा। जोरा। आसमान तंबू जोरा, गिरमेर है थोबा। थोबा। गिरमेर थोबा एटले गढ़ गिरनार आबू जेड़ा पर्वत वणा खंबा देवारिया। मोटा मोटा पहाड़। आसमान है तंबू जोरा, गिरमेर थोबा। थोबा। अटकरी पर्वत जोरी खूंटियो देराई रे पोसा जी। अरे। आसमान तंबू है जोरा, गिरमेर थोबा। थोबा। पवनो री डोर लगाई रे पोसा जी। अरे। अटकरी पर्वत जोरी खूंटिया देराई। देराई। अरे खूंटियो नी खसके ओ पोसा जी। अरे। आपरे बादशाह रे वास्ते। हाँ। अरे बादशाह वणी रियासत ने कतरी तकलीफ दे है। अरे। कोई आवे वणो रे पंखा डोले, कोई कोई करे, कोई करे। करे। ने मारा स्वामी राजा रे देखो। अरे। के बारी रा बारणा है, तोड़े तोड़ावे ने महात्मा लोग के ठाणे मेलिया पाए। हाँ। अब देखो, पवन छेड़ो प्रवेश करे के सीधो आर पार निकले। निकले भाई। अरे पोसा जी, अटा हिरको मजो आपने फेर कटे मिले? ए, कटे मिले? वळे आपरे केड़ो तंबू सहीजे है। अरे। जरे पोसो जी भाई मन में विचार करे। करे भाई। ए बेटी रा बाप, नारायण जी भाई आत्मा थी जाता रिया। रिया। ए तो बाबा वेगा। अरे। हकीकत खबर पड़ गई। हाँ, हाँ। अरे बेटी रा बाप, हर बात ने मैं तो बन्ने विचारवा री बात करूँ, ए तो मने सीधी नोक तई जाए। जावे भाई। अरे बस, अरे नारायण जी भाई। अरे। मोरे बादशाह रे वटे एड़ा रंग रंगीला तंबू है। हाँ, हाँ। रेशम री डोर खसावे है। वाह। ले थे है जको केड़ो काम कीधो है। हाँ, ऊंधो। ऑपरेटर तंबू हेता वणो रो आप कोई कीधो। अरे। देखो, देखो पोसा जी। हाँ, हाँ। मने अटे हो जबर महात्मा आवे, आवे ने हैरान करे। करे। हे नारायण, हमको बिस्तर नहीं है। हाँ, हाँ। जरे मैं उन्होंने सूट दी है कि बाबजी, जाजे में जको आपरे साइज देखे, देखे। ले जाओ। ना, ना टुकड़ा करे के ने आप आपरा बिस्तर करता ही जाओ। जाओ। जको देखो अतरा महात्मा आवे के, हाँ, हाँ। तो ए जाजम है ती जना बिस्तर बनाया है। बनाया। हम मोरे कटे बिस्तर री कमी अटे है ही कोनी। जरे पछे पोसो जी मन में विचार करे। करे। गजब रा घर वे गया। हाँ, हाँ। जतरे तो पाड़े कोई बैठो तो बन्ने पूछ्यो के भाई साहब कोई टाइम वियो थारे? अरे। जरे वो भाई कहे के बापजी 11:30 बजिया। बजिया। अब 11:30 बजे और टाइम बताई। हाँ, हाँ। जरे नारायण जी भाई है जो पोसो जी भाई पेट माथे हाथ फेरवियो। फेरियो। ए बेटे रा बाप, मने भूख री खदिया लागी है। हाँ, भूख री। तो ये इतरा आदमी मारे हाथे आयोड़ा है। अरे। ये मारे होमे आयोड़ा है। हाँ, हाँ। ए जको अणो तो भूख लागी ज वेला। ए आगे जन को बात। अच्छा, ये अतरा प्रेम हूँ मने भेजवा ने आया है। अरे। रावळा में पहुंचतो करवा ने आया है। हाँ, हाँ। तो मैं अणने भोजन ही मिनवार के कीधा वगर तो जावा कीकर देऊं? जरे पोसे पोते पग रमारता रमारता है जको रावळा री डोडियों में सड़वा ढूको। अबे पोसो जी जाय ने अठी उठी रावळा में चारे पारे देखियो है। हाँ, हाँ। देखे तो बारी रा बारना है ता जको कोई आधा लटके ने कोई टूटोड़ा ने कोई हेमुड़ा है ही कोई। कोनी। पोते मन में विचार कीधो के राम राम जी, तू आ रावळा रो खेदान मैदान करे छोड़ियो है। छोड़ियो। जरा पछे पोते मन में विचार करे। अरे। देखो बेटे रा बाप, अजे और भी आगे तो जाओ, कीकर पाई। अरे। अबे यूं करता करता आप डोडियों में ऊपर पधारे। पधारे। हे डोडियों में ऊपर गया। अरे। अबे वटे जाए देखे तो अगर एक लेख लिखियो वटे। हाँ, हाँ। वण माथे लिखियो के राम रसोड़ा। राम रसोड़ा। पोसो जी मन में विचार कीधो के बाबा री बात में कोई कमी तो वेला कोनी। कोनी। देखो राम रसोड़ा मोटा मोटा अक्षर नाम लिखियोड़ा है। अरे। देखा रसोड़ा में प्रवेश तो करो के भंडार में कतरो माल भरियोड़ो है। है। जरे धीरे धीरे पोसो जी भाई है जको रसोड़ा में प्रवेश। प्रवेश। अबे प्रवेश करे ने देखे है। आहा। अबे देखे तो दो चार लकड़ी ऊभी है सूला रे कूड़ा में। अरे। अबे थोड़ी सी दाल पड़ी है। आहा। दो चार मुट्ठी दाल है। अरे। दो चार लसण री कलियों पड़ी है। वाह। ने कोई लूण मरच थोड़ थाड़ कटे कटे पड़िया। ए बढ़िया भोजन रो हेमन। जरे पछे नार पोसो जी भाई जो माथा री धूण दी सा। अरे माथा री धूण देन मन में विचार करे। अरे। हे बेटी रा बाप, आज कम से कम 150, 175 आदमी रो भोजन री तैयारी करनी है। करनी है। ने और ऊपर लिखियोड़ो है राम रसोड़ो। आहा। ने माय तो कोई किता कोई कोनी। कोई कोनी, सब कोई। अबे पोते माथा री धूण देने पाछा नीचे आया। आए पाने पाछा धूणी माथे बैठा है। अरे। अबे बैठा बैठा नारायण जी रो हमो भाळे। भाळे भाई। गजब रा घर वेगी आई। आहा। जरे पछे जो पाड़े बैठा था वणने पूछे है। अरे। के भाई हमें कतरा वजिया? आहा। जतरे नारायण जी ने वहम पड़ियो। पड़ियो। के पोसा जी आप जरे जरे टाइम रो पूछियो, आपने भूख तो नी लागी? आहा। जरे पछे पोसो जी थोड़ा हंसता हंसता बोलिया। बोलिया। कि हाँ महात्मा जी, आप भले यूं ही हमजो। अरे। तो नारायण जी भाई रे पाड़े एक महात्मा जी और बिराजियोड़ा है। अरे। अब वे महात्मा जी कहे है। आहा। कि भाई पोसा जी, अरे। ये तुम्हारे साथ जितने भी साथीदार तुम्हारे आए हैं, हाँ, हाँ। उन सबको कह देना कि प्रसाद पा करके जाना, कोई भूखा मत जाना। मत जाना भाई। तुम खड़ा होके सबको बोल दे। हाँ, हाँ। पण पोसो जी मन में विचार करे कि रसोड़ा में तो कोई है कोनी, मैं किया मुंडा थी ऊभो वेने हाका करूं। करूं। अबे पोते में बैठा बैठा मन में विचार करे। करे। बरोबर 12:30 बजिया। अरे। ने नारायण जी भाई बोलिया। हाँ, हाँ। के गुरुदेव। अरे। पण महात्मा जी नारायण जी रे होमे बैठा, पण महात्मा जी ने के गुरुदेव पधारो राम रसोड़ा में। अरे। अबे भोजन री तैयारी करो। अबे दो जणा जो रवाने विया वटो। हाँ, हाँ। अबे दो ही महात्मा डोडियों में ऊपर चढ़े है। अरे। अबे वटे है जो भोजन री तैयारी करे। करे अब। पोसो जी मन में विचार करे के अरे बेटी रा बाप, ये दो ही साधुड़ा जाइन कोई करी। हाँ, हाँ। ओ पे यूं करो। अरे। 8-10 आदमी अणरे हाथे परा भेजो। ए काम करवा। जो कोई हाथों हाथी काम करा दे। अबे वटे जाए ने भाई पोते हाथ जोड़े ने पोसा नारायण जी ने कहे है पोसो जी। अरे। कि बाप जी अगर आप कहो तो दो चार आदमी मैं आपरे हाथे भेजूं। हाँ, हाँ। जको रसोड़ो जल्दी वे जाए। बड़े। जतरे तो नारायण जी भाई रे हाथे एक महात्मा जी है, तबे महात्मा जी बोलिया। अरे। ए बच्चा, हम दो आदमी काफी है। हम दो साधु सभी का भोजन तैयार करेंगे, चिंता मत करो। करो। जरे पछे पोते विचार करे, अरे बाप जी, दो तो आप कम पड़ोला। हाँ, हाँ। अरे दो हम काफी है, सबको कहना भोजन प्राप्त करके जाना, भूखा कोई मत जाना। अरे। हमें पोते एड़ो विचार करे। अरे। ने पासा दो ही महात्मा है जो रसोड़ा में जाता। यस। अबे वटे जाइन महात्मा जी रे कमंडळ हाथे पाणी भरियोड़ो है तो। हाँ, हाँ। अबे वो ले परो ने एक टोप पड़ियो है तो मन टोप में वो पाणी खाली कर दियो। अब वा जिती दाल हेती। अरे। वा दाल वा हेती जो सब वन टोप में खाली। नाखी सा। अबे दो चार लसण ने जीरो जो भी है तो वो वन में नोकियो। वो मसालो। अबे ले परा ने सूला माथे धरियो। अबे सूला माथे धर ने है जो पोते अग्नि शुरू कर दी। अब अण पाड़े है जको आटो है तो। अरे। आप है जो महात्मा जी आप परात सीधी कर परी। हाँ, हाँ। ने वो दो पांच छह रोटियों रो आटो है तो जको हैंग मड़े परात में नाख दियो। अबे वो परात में आटो नोक परो। अरे। ने महात्मा जी आटो मोळणो शुरू कीधो। करियो। अण पाड़े दाल तैयार वे री है। हाँ, हाँ। अबे पोसो जी भाई ती रेवीजे नी। अरे। के रसोड़ा में तो होमन कोनी। कोनी। कोई जात री पाणी री व्यवस्था है कोनी। अरे। ये दोई महात्मा जाइन कोई करता वेला वटे। वाह, देख ना। अबे पोते पग रमाड़ता है जो पोते ऊपर डोडियों में। जवाब। अबे जाइन वटे बारी में देखे। हाँ, हाँ। ओते बारी में बैठा बैठा देखे। अरे। के दोई महात्मा कोई करे। करे। अबे जाइन देखे तो वे महात्मा जी है ता वे तो आटो मोळे है। आहा। अबे नारायण जी बाई है जको दाळ हिनोवे है। अरे। अबे पोसो जी बारे ऊबा माता री धूण दे। हाँ जी। ए बेटी रा बाप, ओ 6-7 रोटियों रो आटो है। अरे। ने अबे 150 175 आदमी ने कीकर जिमाड़ी। आहा। अबे 2-4 मुट्ठी दाळ है। अरे। अबे अतराक टोपिया में दाळ माथे मेली है। वाह। अबे आ दाळ है कतराक मनकों ने खवाड़ी। खवाई। चार मनकों रे वे जितरी दाळ है। अरे। खैर हरी करे सो खरी। खरी। देखी हम जाई बे बाबो री कोई रहमत है जको पछे देखी हम जाई। वाह। अतरो विचार करीने पोसो जी दौड़ियो पासा नीचे। अबे। अबे आधी कलाक वी। अरे। ने महात्मा जी जो हाथ में तुर्री लीधी। आहा। अबे तुर्री रे ने हुर्रू हुर्रू करता वा तुर्री फूकणी शुरू करी सा। कीधी। जरे है जणो महात्मा जी देहों में देखे। आहा। महात्मा जी कह रहे कि जब मैंने दो बार तुर्री बजाई, कोई भोजन के लिए खड़ा क्यों नहीं होता? बात क्या है? क्या किसी को भूख लगी है या नहीं? अरे। जरे पोसे पोते जो पाछी बीजी वखत हाक मारे। आहा। अरे बच्चा, कोई भोजन के लिए क्यों नहीं जगता है? क्या बात है, भूख लगी है या नहीं? नहीं। जटे तो पोसो जी राजी विया। अरे। हाँ, हाँ बापजी, फरमाओ आप मने कोई के। हाँ, हाँ। तो मैं कब से तुर्री बजाता हूँ, कोई भोजन का सुनता ही नहीं। तो के बापजी, तुर्री बजावो मोने कोई ठा। हाँ। आप कोई देसी भाषा में कहो के जा भोजन री तैयारी वी है, जको है एना भोजन करवाने पधारो। अरे। अच्छा, तो ऐसे ही तू अपनी भाषा में सबको समझा दे। हाँ, हाँ। अबे हैंग जणों ने है जो पोसो जी हमजावे है। अरे। कि हालो भाई, भोजन री तैयारी है, जो भोजन करवाने पधारो। हाँ, जी। अबे अण पारे पोसो जी रे हाथ में बाजो थमाई। बस। अबे बाजो ले परी ने एक एक बाज पोते हैंगों ने देणी हुरू करी। अण पारे महात्मा जी है। हाँ, हाँ। अब वण रोटी रा पोंच टुकड़ बणाया। बणाया। पोंच टुकड़ बणावे ने एक एक करिया। अबे भोजन री तैयारी करे है। अरे। अबे महात्मा जी नारायण जी ने कहे है, हाँ, हाँ। ए नारायण, तू ये दाल का टोप उठा दे। हाँ, ले जाओ भाई। और ये चम्मच भर के एक एक चम्मच सभी को दाल पुरस्कारी करना। और मैं रोटी ले लेता हूँ हाथ में। अरे। अबे महात्मा जी भोजन रो होमो ले नीचे। अबे। अबे पोसो जी मन में विचार करे, अरे। कि बेटी रा बाप, हमें एक अतराक सवलिया में रोटियों लाई है। हाँ, हाँ। ने अबे एक इतराक टोप में दाल ले नीचे उतरिया है। अबे कम से कम 150 आदमी ने कीकर जिमावी। अरे। पोसो जी मन में विचार करे कि ऊपर तो जिम्मा नहीं बैणो। हाँ, हाँ। जतरे महात्मा जी रो ख्याल पोसा जी रे दाई गियो। अरे पोसा जी, तुम नहीं बैठते क्या, भूख नहीं लगी बच्चा? हाँ, हाँ। तो के नहीं बापजी, मैं तो बाद में करूँ, पहला मने थोड़ो सेवा करवा दो। अरे। जरे पछे पोसो जी है जो पहे मने एक एक बाज देणी हुरू करिया। अबे अणपाड़े तो पोते बाज देणी शुरू कीधी है। हाँ, हाँ। अणपाड़ो नारायण जी भाई है, एक एक चमचो दाल पुरसता ही जाए। अबे वो चमचो कम से कम आधा लोटा रो। अरे। एक चमचो पूरा के वो परुओ पूरो वे जाए। हाँ, हाँ। अणपाड़ो महात्मा है जो आधो आधो टुकड़ो पुरसणो हुरू करे। अरे। अबे पुरसता पुरसता पोसो जी मन में विचार करे। अरे। ए बेटी रा बाप, पांच टुकड़ है तो 10 आदमी रे पा आवी। हाँ, हाँ। ने पछे बाकी रा कोई करी। करी। अबे यूं करता करता पोसो जी बाबा रो चमत्कार देखबो ही करे। करे। यूं करता करता 10, 20, 40, 50 आदमी ने वो पुरस्कारी वेता वेता महात्मा जी आगे बढ़ता ही गया। यस। जरे पोसो जी ने धीरज आई। अरे। ए बेटी रा बाप, आ तो कोई महात्मा जी री कला है। कला है। और तो हैंगो ने पूरा पाड़ दे भोजन तो ही। अरे। यूं करो, हमें ओपो ने भूख लागी, ओपो ही एक बाज लेने हेठा बैठ जाओ। अबे पोसो जी जटे ही ऊभा था, जटे ही बाज लेने भोजन करवाने बे गया। बे गया। अबे पोते भोजन करवा बे गया। अरे। अबे महात्मा जी आधो आधो टुकड़ ने वो एक एक चमचो दाल हैंगो ने पुरसणी चालू करी है। अबे पुरसता पुरसता पूरा पब्लिक में हैंग ती वा पुरस्कारी वेगी। वेगी सा। अबे वा पुरस्कारी पूरी वे जरे पोते मन में के है पोसा जी, हाँ, हाँ। वाह रे बाबा वाह, तेरी लीला तो अलग ही है। है सा। क्या पता, अरे बाबो रे के मूड़िया माथा रो ने वाटिया ओकद रो कोई ठा पड़तो। ठा पड़े कोनी। अब मोरा भाई नारायण जी कोटा कटा तो ही पुआसी आए, कोई ठा पड़े। अरे। आज की तारीख में तो वो पहलो परसो मने मिले रियो। मिले। वाह नारायण जी वाह, धन्य है। अरे। हमें पोते यूं विचार करे। अरे। ने हमें पाछो के है, आहा। ए बच्चे रोटी और लेना, तो के बाबूजी कन्ने पेट में घालो। अरे बच्चा खाओ प्रेम से। अरे। अरे तू तो हट्टा कट्टा नौजवान है, तुझे तो एक टुकड़ा और खाना चाहिए। और खाना चाहिए। ओ बाबूजी मारे पेट में जगह कोनी। अरे। बड़ी मुश्किल थी आधो आधो टुकड़ पोते है जो जीमे ही किया। अरे। अब जीमे करे ने पोते पंगत री हरो हर करे ने पाछा बैठा वे गया। वे गया। वे गया, पोत पोता री जगह माथे जाके बैठा है। अरे। पछे पोसो जी कहे है। हाँ, हाँ। नारायण जी पूछो कि भाई पोसा जी और भी कोई आपके साथ में है? अरे। उनको भी भोजन करवा लो ही के। करवा लो। तो के बाबजी अठे तो रावळा में तो कोई भूखो कोनी। अरे देख ले और कोई तेरे साथ में आया होगा। अरे। तो के बाबजी मारे हाथे तो जतरा ही है ता मैं हैंगो ने भोजन प्रेम थी पायो। पायो। अबे आप महात्मा जी भोजन पाओ। अरे। अबे वो आधो आधो टुकड़ है तो जो महात्मा जी वोट वोटान बना रे भोजन करे ने पाछा धूणी माथे आया। अबे धूणी माथे आवे। अरे। पोते राम राम करणो हरू करे है। अरे। अण पाड़े पोसो जी है। हाँ, हाँ। बैठा बैठा मन में विचार करे। अरे। ओ हो हो, जिण जिण जगह मोटा मोटा भोपत हेता। अरे। जण जगह मोटा मोटा भोपत आवे ने न्याव करता। करता। अच्छो अच्छो रा ते खोळा वेता। आहा। चोर संडाल रावळा में प्रवेश करतो ही वो वटो रोवतो रोवतो आवतो। अरे। जण जगह आज देखो जो मोटा मोटा बाबा गोंजा रा सिल्पा फूके ने आनंद लूटे रिया है। लूटब। देखो रावळा में बारी बारणो एक कोई आबाद राखियो नी। अरे। पोते यूं वातो करे जते नारायण जी रो ध्यान पड़ियो। पड़ब। ए पोसा जी, तू क्या बात करता है? हाँ, हाँ। अरे ये महात्मा जी लोग मने हैरान करे कि नारायण, तेरे राज में के लकड़ी नहीं है। अरे। तो हमें मैं बाबो ने कठे कहूँ के सा थे लकड़ी लेवा जाओ। हाँ, हाँ। ने मैं रियासत ने हैरान क्यों करूँ? अरे। जरे मैं कियो के बाबजी, जको ये बारणा ऊपर वस्या आवता वे, हाँ, ये फारे फारे ने धूणी माइलो वादे बूझवा नी देणो। बस बळी तो बळाओ। जरे बाबजी अण हिसाब थी हेंग है जको टूटा। हैं? तो के मोटा भाई, हाँ, तो के भाई मारा हाथी ने घोड़ा ने हेंग कठीन गया? अरे। तो के भाई यूं करे ने मैं होंज री टाइम में भजन करवा बैठा। हाँ, हाँ। जतरे तो रबारी आवे ने कहे के बाबजी घास कोनी गायो रे। हाँ, हाँ। घोड़ो रे रजगो कोनी। अरे। एक दिन मने यूं लागो के राम राम जीतवा, ये सबको क्यों बांध के रखा है हमने? बस। जको मैं तो पछे हेंगो ने मूरिया छोड़िया परा। छोड़िया। जको हमें थोरे सहीता वे तो थे पाछा भेळा करो। करो। ने नी सहीजे तो पछे जय बाबा री जय। बस। अबे पोते मन में विचार करे के बेटे बाप, हाथी घोड़ा सब एड़े तो जाता कीधा, रावळा में कोई किता कोई कोई। अरे। जरे पोते मन में विचार करे, ए भाई, मारा बादशाह रे वटे नौबत ने नगाड़ा तो देखो। अरे। मारा बादशाह री वटे एक एक ठाट तो देखो। देखो तो। ने आज है जको अण रावळा में आप कोई कोई करे, अतरो ठाट है तो, हाँ। वो भी आप है जको सत्यानाश करे छोड़ियो है। छोड़ियो। तो के ए पोसा जी, थे भूल के रहो। अरे। अरे, वो तो रावळो एक और अजब वे गयो है। हाँ, हाँ। वो तो राम नाम धन लूटवा रो एक स्थान बन गयो है। अरे। मैं थोरे अठे केड़ा केड़ा परधोन बेवाड़िया है। वाह। मैं देखो एड़ा एड़ा परधोन राखिया है कि, अरे, तन्ने तोने ठा ई कोनी। कोनी। एड़ा एड़ा मैं मारा भोजन में है जको मैं भंडारी राखिया है। अरे। तो मारा राम रसोड़ा री पहला मैं तोने कहूँ जको थे हुणो ही के। हुणाओ थे। अबे नारायण जी भाई राम रसोड़ा रे प्रति पोसा जी ने हमजावे तो केड़ी देव संभा। हुणे सा हुणे, हुणो। अरे रसोड़े रे दी तो मारे उतरण माता लावे ओ। हाँ जी। अरे शंकर बाबो भोळो भंडारियो पोसा जी, रसोड़े रे दी तो मारे रण माता लावे ओ। हाँ जी। अरे शंकर बाबो भोळो भंडारियो पोसा जी, सुगो रे पोणी तो दाता हेंगो ने पुरविया ओ। हाँ जी। अरे राम रसोड़ो घणो भारी ओ पोसा जी, गळ तोड़ा जाही वीरा, उगड़ा में कासा ओ। हाँ जी। हे मारा खोम दोरी अटल बादशाही ओ पोसा जी, बन्नारे करिया रा नर उगड़ा में कासा ओ। हाँ जी। अरे पूर्णे पूनम री रे, रण देवळ पूर्णे पूनम री रे रे। ओ बाबूजी आया रे देवळ रे पामणा रे जी। ओ बाबूजी आया रे देवळ रे पामणा रे जी। अरे ढालियो हिंगलो यो रे खाट देवळ, ढालियो हिंगलो यो रे खाट। ओ रेशमी रजायो माथे रालिए रे जी। अरे बीजणो तू ढोळे हो बाप देवळ, बीजणो तू ढोळे हो बाप। अरे ऊभी रे उतारे बाबू री आरती रे जी। बाबू री आरती रे जी। अरे कौन थोरा मनड़ा री ओ बात बाबू, कौन थोरा मनड़ा री रे बात। ए कतरा को मोती आया कोमणा रे जी। अरे धोळा कोनी पागो रे मात देवळ, धोळा कोनी पागो रे मान। अरे गोळा रे बाणो रे हूनो रावळो रे जी। अरे गोळा रे बाणो रे हूनो रावळो रे जी। अरे गोळा है ता जग में ओ चार बाबू, गोळा है ता जग में रे चार। ओ सोतने ले गोरे भोजे पागड़े रे जी। ओ लारे घोड़ा रेगा ओ तीन बाबू, लारे घोड़ा रेगा रे तीन। ओ तीजने ले गोरे हाले कोळकी रे जी। ओ तीजने ले गोरे हाले कोळकी रे जी। अरे लारे घोड़ा रेगा रे दोय बाबू, लारे घोड़ा रेगा रे दोय। ओ दूजने ले गोरे रावळ मालजी रे जी। ओ बीजने ले गोरे रावळ मालजी रे जी। अरे लारे घोड़ो रेगो रे एक बाबू, लारे घोड़ो रेगो रे एक। ओ लीलने ले गोरे रणुजे रावळ रे जी। ओ लीलने ले गोरे रणुजे रावळ रे जी। अरे घोड़ा कोनी पागो रे मात देवळ, घोड़ा कोनी पागो रे मान। ओ नैनकी नड़ियो रायू बारोड़िया रे जी। अरे कोनी रे रोड़ियो रो रे कोम देवळ, कोनी रे रोड़ियो रो रे कोम। मोने घोड़ी तो देवो नी केसर काळमी रे जी। अरे मातो रे आडोनो रे मेल बाबू, मातो रे आडोनो रे मेल। ओ माता रे बदला में केसर काळमी रे जी। मोने समरू तू डालियो मात भवानी ओ, समरू तू डालियो मान। अरे भारत में समरू ओ भवानी सोम डारे जी। अरे जू समरे जू बेली है, अब बायो जू समरे जू बेली रे यार। ओ बाबू रे आवो नी पगो रे पागले रे जी। ओ आगला वेरो री रे बात बायो, आगला वेरो री रे बात। ओ वेरे रा धणियो ने लागे होवणी रे जी। बोल जगदम्बे मात की जय हो। नारायण जी भाई पोसा जी ने कहे है, ए पोसा जी। अरे। आप तो कोई तो रसोड़ा री बाबत में कहता था कि अतरा मनख कोई खाई। हाँ। अरे पोसा जी, दाणा पाणी तो दाता हेंगो ने पुरावे। अरे शंकर बाबा जेड़ो भोळो भंडारी है पोसा जी। अरे। अन रसोड़ा में कोई जात री कमी नी आवे। आवे कोनी। जरे पछे पोते कहे है। अरे। ए भाई, जण जगह भोपत बैठा है, तन मन ठिकाणे बाबा ही बैठा है। हाँ, हाँ। और रावळा रो आप कोई कीधो? अरे। तो के मैं एड़ा एड़ा पद प्रधान राखिया है। अरे। एड़ा एड़ा मैं सेवक राखिया है पोसा जी। हाँ, हाँ। आपने जे ठा ई कोनी। कोनी। जण टेम रा मारा प्रधान सा पधारे है। अरे। हरावण में भादरवो मीनो वे। हाँ, हाँ। वण टेम रा आण पाड़े वरसाद री कोटळ उपड़े। उपड़े। ए हड़बड़ांग हड़बड़ांग करतो वरसाद आवे। अबे घड़ी ने वण टेम रा आप देखो तो सही, पछे पाणी रा पोटो वरसे वण टेम रा। अरे। वण टेम रा मारा प्रधान आवे है, तो मारा प्रधान है। अरे। अजे थे देखिया कोनी। देखो मैं केड़ा केड़ा प्रधान राखिया है। अरे। तो नारायण जी भाई पोसा जी ने हमजावे है तो केड़ी देव संभा। अरे। अरे इंद्र परधोन मोरा पवन पोखरिया ओ, आहा जी। पवन पोखरिया ओ। हाँ जी। हाँ। अरे पल आवे करे वे सड़ाई ओ पोता जी, अब तोड़ा नर वीरा घेरा घेरा गाजे ओ। हाँ जी। अरे वाला तोड़ा घणी करे नरमाई ओ पोता जी, अब तोड़ा नर वीरा घेरा घेरा गाजे ओ। हाँ जी। हाँ। अरे वाला तोड़ा घणी करे नरमाई ओ पोता जी, ए तो ढोले नगाड़ा अलख जी रा बाजे ओ। हाँ जी। हाँ। अरे वाजे वाजे बरगुले हरणाई ओ पोता जी, ए तो ढोले नगाड़ा अलख जी रा वाजे ओ। हाँ जी। हाँ। अरे वाजे वाजे बरगुले हरणाई ओ पोता जी, गल तोड़ा जाई वीरा, टुकड़ा में काता ओ। हाँ जी। हाँ। हे मारा खोम दोरी अटल बादशाही ओ पोता जी, बन्नारे करियारा नर टुकड़ा में काता ओ। हाँ जी। हाँ। क्यों घालियो मुझे रे हाथ टणका, क्यों घालियो मुझे रे यार। ओ मुसोरा ओकड़िया भोपणिए आविया रे जी। ते क्यों घालियो मुझे रे हाथ टणका, क्यों घालियो मुझे रे यार। ओ मुसोरा ओकड़िया भोपणिए आविया रे जी। ओ मुसोरा ओकड़िया भोपणिए आविया रे जी। ओ रात का हपना री रे बात देवळ, रात का हपना री रे बात। ओ गाजणियो भेळे ने घरे आवियो रे जी। ओ गाजणियो भेळे ने घरे आवियो रे जी। ओने समरू सु डालियो, माँ भवानी समरू सु डालियो माँ। अरे भारत में समरू है भवानी सामंडा रे जी। ओ भारत में समरू भवानी सोमडा रे जी। ओ घणी खमा राठोड़ियो, राव पाबू घणी खमा राठोड़ियो राव। ओ थोरी तो वेळा घड़ियाला बाजिया रे जी। ओ थोरी तो वेळा घड़ियाला बाजिया रे जी। ओ अगला वेरो री रे बात भाइयो, अगला वेरो री रे मान। ओ वेळे रा धणियों ने लागे होवणी रे जी। ओ वेळे रा धणियों ने लागे होवणी रे जी। जगदम्बे मात की जय हो। ए वाला। बोलो, बोलो। नारायण जी भाई पोसा जी ने कहे है, ओ पोसा जी। अरे। इंद्र है प्रधान मारा, और? पवन है पोखरिया, अरे। पल आवे करे सड़ाई रे पोसा जी। आवतोड़ा नर वीरा घड़ा गेरा गेरा गाजे। गाजे। ए वळतोड़ा घणी करे नरमाई रे पोसा जी। अरे। ए तो ढोल नगाड़ा जाणे अलख जी रा बाजे। बाजे। अरे बाजे बाजे बरगुने हरणाई रे पोसा जी। हरणाई। अरे पोसा जी, अरे। थोरे बादशाह रे वटे नगाड़ा माथे एक गेड़ी लगावी जणे 12 कोस माथे वणो आवाज जाई। बस। पण जण टेम रो मारो इंद्र एक धाक मारे, हाँ, हाँ। तो वण टेम रो है पचासों कोस री वो खबर ले है। ले। और जिण टेम रो वो वरसे न पासो रवोने वे, वण टेम रो अरबड़ांग, अरबड़ांग वणो मीठो मीठो आवाज आवे। आवे। जाणे वाजे वाजे बरगुं ने हरणाई रे पोसा जी। अरे। अण वास्ते मैं ओपरा साज बाज हेता वे तो मैं हेंग थापे मेलिया। हाँ, हाँ। ए वणन पोत पोता रे ठिकोणे मेलिया। अरे। वणन तो मैं हेंग थापे पाड़िया परा। बस। अबे मोरे एड़ा तो है ढोल नगाड़ा। आहा। एड़ा है मोरा प्रधान। बस। अबे मोरे कानी कमी है पोसा जी, आप फरमाओ। आहा। पोसो जी मन में विचार करे। करे। के बेटी रा बाप, मूड़ियोड़ा माथा रा, अरे। ने वाटियोड़ा ओकद रो कोई ठा पड़े। आहा। पण महात्मा री लीला अपरंपार है। अरे। जतरे नारायण जी भाई पासा पोसो जी ने हमजावे है। हमजावे। कोई के, हे पोसा जी, आहा। एक मुट्ठी भरियो जमारो है। एस। आवती काले कोटा कीकर वई? बस। ए पोसा जी, राजेश्वर सो जोगेश्वर और जोगेश्वर सो राजेश्वर। बस। अगर अण उमर में थोड़ो भजन कीधो तो वो हाथे पो आवी। अलस। नीचे अणे आगे ऊपर कोई है वेलाई नी। कोनी। जरे पछे के है। अरे। पाछा। हाँ, हाँ। पोसो जी पाछा नारायण जी ने के, ए नारायण जी भाई। बस। अण ठिकाणे कोई साधु संत सिवाय बीजा कोई आवेला नी। हाँ, हाँ। अठे सब आवे। आवे। अठे कोण नी आवे? अरे। जरे पछे के है, देखो मोटा भाई, अरे। आप कोई जात री चिंता मत करो। हाँ, हाँ। एक मुट्ठी भरियो जमारो है। है। अब देखो, नारायण जी भाई पासा पोसो जी ने केड़ा हमजावे तो केड़ी देव संभा। उणेश। अरे जमड़ा तणी तो एक बावड़ आवे ओ। हाँ जी। हाँ। अरे अब तोड़ी दीसे नहीं ओ पोसा जी, जमड़ा तणी तो एक बावड़ आवे ओ। हाँ जी। हाँ। अरे अब तोड़ी दीसे नहीं ओ पोसा जी, भरी रे सभा रे मांयती पकड़ ले जावे ओ। हाँ जी। हाँ। और पंडितों ने खबर हो नहीं ओ पोसा जी, जळ तोड़ा जाही वीरा उगड़ा में कासा ओ। हाँ जी। हाँ। हे मारा कोम दोरी अटले बादशाही ओ पोसा जी, वनारे करिया रा नर उगड़ा में कासा ओ। हाँ जी। हाँ। ए भला। बोलो, बोलो। नारायण जी भाई पोसा जी ने कहे है। ए बाप। ए पोसा जी, मुट्ठी भरियो जमारो है। अरे। काले कोटा कीकर वे? बस। अरे पोसा जी, आप जरे जरे आपरे बादशाह रा वखाण करो। करो। थोरा बादशाह रे वटे वे पंडा बैठा है काशी रा। हाँ, हाँ। एक एक टक रो 2-2 किलो आटो खाए। अबे वणों ने आप पूछो के थोरा बादशाह री मौत कदी है? अरे। कोई करने कोई पतो कोनी। पतो कोनी। एक मुट्ठी भरियो जमारो है पोसा जी। अरे। राम रो नाम लीधोड़ो पर हाथे आवी। ए आगे मिली। बीजो कोई हाथे आवाने कोनी। जरे पछे पोते कहे है। अरे। जरे पछे पोते पाछो विचार करे है। अरे। के भाई कटे जमीन में घालियोड़ो कटे वे, हाँ, हाँ। तो आपरे साधु संतों रे मैं आपरे वास्ते जो सेवा में कोबे पर लऊं। अगर आपने बाबा सा कोई केन गियोड़ा वे तो को जो मैं हमें जमीन ओदाळणी हरू कर दूं। अरे। जमीन में कोई निकले तो आपरे साधु संतों री सेवा करूं। अण सिवाय हमें मारे कने नारायण जी कोई रस्तो नहीं है। है कोनी। जरे पछे नारायण जी कहे है पोसा जी ने। अरे। ए पोसा जी, हाँ, हाँ। जण टेम रो मैं भेख धारण कीधो हो के। अरे। वण टेम रो पहली काम तो मैं ओज कीधो तो। हाँ, हाँ। के जमीन में तू काढ़े मैं पहली किया तो क्या पता आवती काले कोटा कीकर है। अबे समय। बैठ गया बाबा खैर की खूंटी, उठ गया बाबा पवन की बूटी। बूटी। बाबा जब तक रावळे में है, जब तक तो है। है। और चल दिया तो पता नहीं ना पोसा जी हम कहाँ जाकर रुकेंगे। अरे। इसलिए हेंगो पहली काम मैं वो ही कीधो है, हाँ, हाँ। कि जमीन में बाहर काढ़े मैं कोमे लीधो। लगाई है। जरे पछे पोसो जी कहे, चलो, ओई बावसी लार री फिकर अरे। मिटाई थी। हाँ, हाँ। जरे पछे पाछो नारायण जी कहे, ए पोसा जी, आवती काले कोड़ा कीकर वे, मैं पहुंच जाऊं तो जमीन रो माल जमीन में रे। जरे पछे पाछा नारायण जी भाई पोसा जी ने हमजावे तो केड़ी देव संभा। उड़े। अरे हसियोड़ो माल धरण माते रे लाओ। हाँ जी। हाँ। अरे को में नी आवे थोरे कोई ओ पोसा जी, हसियोड़ो माल धरण माते रे लाओ। हाँ जी। अरे को में नी आवे थोरे कोई ओ पोता जी, केवे हो नारायण, हुणो रे बोदव पोसा ओ। हाँ जी। उन्हें हर तणी कथा में हुणाई ओ पोसा जी, केवे हो नारायण, हुणो रे बोदव पोसा ओ। हाँ जी। हाँ। उन्हें हर तणी कथा में हुणाई ओ पोसा जी, गळ तोड़ा जाही वीरा, टुकड़ा में कासा ओ। हाँ जी। हाँ। हे मारा खोम दोरी अटले बादशाही ओ पोसा जी, बन्ना रे भजन रा नर जुगड़ा में कासा ओ। हाँ जी। हाँ। हे मारा मालको री अटले बादशाही ओ पोसा जी, बन्ना रे करिया रा नर जुगड़ा में कासा ओ। हाँ जी। हाँ। हे राम नाम धन लूटो रे, संसार सारो झूठो। हे हरि रे नाम धन लूटो रे, संसार सारो झूठो। हे हाँ, हाँ, हाँ। राम नाम की लूट मची है, सगळा रे हिल मिल लूटो। राम नाम की लूट मची है, सगळा रे हिल मिल लूटो। अरे इण लुटिया तू प्रेम पदारथ, इण लुटिया तू प्रेम पदारथ, गुरु नारायण टूटो रे, संसार सारो झूठो। भाई गुरु नारायण टूटो रे, संसार सारो झूठो। हे राम नाम धन लूटो, संसार सारो झूठो। हे अण प्रभु री एड़ी रे माया, जा कोई नर हूतो। अण प्रभु री एड़ी रे माया, जा कोई नर हूतो। अरे ज्ञान बिना कैसे नर पावे, ज्ञान बिना कैसे नर पावे, निर्गुण रो पद ऊंचो, संसार सारो झूठो। भाई निर्गुण रो पद ऊंचो रे, संसार सारो झूठो। हे राम नाम धन लूटो, संसार सारो झूठो। ए हाँ, हाँ, हाँ। आ कोड़ी कोड़ी कर माया जोड़ी, सुगरत नाम अबूटो। कोड़ी कोरी कर माया जोड़ी, सुगरत नाम अबूटो। अरे सुगरत नाम कदे नी लीधो, सुगरत नाम कदे नी लीधो, जिणसूं फरे अबूटो रे संसार सारो झूठो। भाई जिणसूं फरे अबूटो रे संसार सारो झूठो। थे राम नाम धन लूटो, संसार सारो झूठो। ए हाँ, हाँ, हाँ। हाँ साहब, ये रिकॉर्डिंग हो रही है श्री राज कैसेट फालना, गायक हेमपुरी जी चामडेरी वाले। इसमें ढोलक बजा रहे हैं चंपालाल खिमेल और मजीरा मुकेश भाई, सहयोग में जोधाराम देवासी खिमेल और महेंद्र भाई। और रिकॉर्डिंग करे रिया है गणेशपुरी जी। आ धन माया घर में बहु थारे, सुगरत नाम अबूटो। धन माया घर में बहु थारे, सुगरत नाम अबूटो। हर सुगरत नाम कदे नी रे कीधो, सुगरत काम कदे नी कीधो, भरियो सायर सूको, संसार सारो झूठो। भाई भरियो रे सायर सूको रे, संसार सारो झूठो। थे राम नाम धन लूटो, संसार सारो झूठो। ए हाँ, हाँ, हाँ। हाँ, अब तो प्रभु पार लगावो, ओ अवसर मत चूको। अब तो प्रभु पार लगावो, ओ अवसर मत चूको। अरे भणे कबीर सुणो रे मारा संतो, भणे कबीर सुणो मारा संतो, एक दिन वेला कूको, संसार सारो झूठो। तू एक दिन वेला कूको रे, संसार सारो झूठो। हे राम नाम धन लूटो, संसार सारो झूठो। हे हाँ, हाँ। ओ राम नाम की लूट मची है, सगळा रे हिल मिल लूटो। राम नाम की लूट मची है, सगळा रे हिल मिल लूटो। हर इण लुटिया तू प्रेम पदार्थ, इण लुटिया तू प्रेम पदार्थ, गुरु नारायण टूटो रे संसार सारो झूठो। भाई गुरु नारायण टूटो रे संसार सारो झूठो। हे राम नाम धन लूटो, संसार सारो झूठो। ए हाँ। जगदम्बे मात की जय हो।